आज हमन बात करबो सरई मूवी के। सरई मूवी काकर फिल्म हरे, कोन एला बनाए हवय, तो चलो बात करथन। सरई मूवी आनंद मानिकपुरी के फिल्म हरे। आनंद मानिकपुरी जो यूट्यूबर हरे, एक छत्तीसगढ़ के फेमस यूट्यूबर हरे। तो बात करबो आनंद मानिकपुरी जो है फिल्म में कितना कमाई करे हवय और फिल्म कौन से फिल्म हरे जो आनंद मानिकपुरी ये फिल्म ला बना हवय। तो फिल्म हरे सरई मूवी और सरई मूवी में जो है डायरेक्टर और प्रोड्यूसर और राइटर के काम पूरा आनंद मानिकपुरी करे हवय और एमा काम करे हवय अनिता बेरट और सिजू मिथुन ह। बहुत ही जबरदस्त केमिस्ट्री है तीनों झन के। और बात करन, ये मूवी जो है एक यूट्यूबर के लाइफ के ऊपर आधारित हवय। फिल्म के कलेक्शन के बात करबो, फिल्म जो है बहुत ही अच्छा कलेक्शन करे हवय, काबर कि पहली हफ्ता ही बात करव, फिल्म सरई मूवी पूरा हाउसफुल चले हवय छत्तीसगढ़ में और पहली हफ्ता 16 लाख के कमाई करिस हवय, 16 लाख के कमाई करिस हवय। ओकर बाद जो है ये फिल्म जो है अब तक के अनुमानित कलेक्शन के बात करव तो अनुमानित कलेक्शन जो है अभी तक 30 लाख की कमाई हो चुके हवय। आनंद मानिकपुरी के फिल्म जो है बहुत ही जबरदस्त कमाई करत हवय। रेटिंग के बात करव तो हाउस माई शो जैसे एक बुक होथे, ओमा रेटिंग के मामला में एकदम आघू नंबर में हे, 9.7 में लेके आघू नंबर में हवय। अगर बात करूँ मैं सरई मूवी के, तो सरई मूवी एक हॉरर, सस्पेंस और कॉमेडी से भरपूर मूवी हरे, जो बहुत ही जबरदस्त छत्तीसगढ़ के पब्लिक मन ल बहुत पसंद आत हवय। थिएटर जो है हाउसफुल चलत हवय और हर कोई एला देखना चाहत हवय, काबर कि ये फिल्म जो है एक अलग ही सस्पेंस छोड़ के रखे हवय। तो फिल्म ला देखे बर तो बनथे, देखहू तभे जानहू।